जेकर खून भइल बा उ सबके जन्म 90s के आसपास भइल बा। उ वजह से कृष्णदास और उनकर सर्जरी के एकरा से कोनो संबंध होके ऐसा नहीं हो सकत। इत्तेफाक से जेकर कत्ल भइल बा ओकरा साथे इनकर लिंक ना होके के वजह से अगर ये एक्सीडेंट रैंडम ना भइल ता, उदाहरण खातिर पहले जेकर कत्ल भइल बा उ नवीन के पिताजी डॉक्टर शिव कुमार ई कैलिकट मेडिकल कॉलेज से ही एमडी के पढ़ाई पूरा कैले रहलन। द ईयर 1988-90। हेलो डॉक्टर, हम आपसे मिलल चाहता नहीं। क्या बात है? डॉक्टर, आप कैलिकट मेडिकल कॉलेज से पीजी कैले रहनी ना? हाँ। हमने अपन सस्पेक्ट में एक शख्स के आइडेंटिफाई कैले बानी। वो शख्स 1989 में जब आप वहाँ पढ़ाई करत रहनी वो एजा सर्जरी करवले रहे। सर्जरी? हम तो जनरल मेडिसिन के पीजी में रहनी है। हमारे सर्जरी डिपार्टमेंट से कोनो लेना देना ना रहे। ओके। आप जौन शिव कुमार के बात करत बानी वो जनरल मेडिसिन में पीजी कैले बा। ओकरी सर्जरी डिपार्टमेंट से ज्यादा कुछ लिहल देहल नहीं खे। वो सच बताऊले बाड़न। डॉक्टर, 1989 में भइल सर्जरी में कृष्णा दास आपन आवाज खो देलन। उस सर्जरी के कैले रहे ई कैसे पता चली? ई उ जगह बा जहाँ पे सैकड़ों तरह के सर्जरी होखेला। ये कंप्यूटर वगैरह तो बहुत बाद में आए। वैसे 1989 से याद आए हमने के यहाँ मैनुअल रजिस्टर मेंटेन करे के नियम बनावल गए रहे। हो सकेला अब तक वो गायब भी हो गए होके। वैसे सर आप जे टाइम पीरियड बता रहल बानी वो बखत श्रीधर नाम्बिया रहले सर्जरी के एचओडी। बाकी सर के कुछ साल पहले ही मौत हो चुकल बा। यहाँ पे केहू मेडिसिन रखे वाला डॉक्टर बा का? सर अशोक के कजिन यहाँ में रहली और वो कोयम्बतूर के मेडिकल कॉलेज में पढ़त रहली। दिव्या सर, यह किताब एकर सेकंड एडिशन कोयम्बटूर में सेल्वा राज के घर पे हम देखले रहनी। पिछला पे वो बतौले रहे कि ओकर बहू एमबीबीएस के पढ़ाई कर रहल बिया। नया जमाना के स्टूडेंट ई तरह से पुराना किताब ना पढ़ेले। दैट मीन्स ओह शिट, शैल बराज भले ही एगो बिजनेसमैन बा लेकिन मेडिसिन रिलेटेड ओकर एगो पास्ट भी बा। केकरो पता ना चल जाए यही से वो जानबूझकर ये बारे में कुछ नहीं के बतवले। सर वो समय कंप्यूटर ना रहे लेकिन हमरा पास सारा रिकॉर्ड बा। हम एक बार और चेक करा था नहीं। सर सिल्वर आज एनेस्थेसिया पेजेस में भी रहे। 1988 में वो कोर्स के ज्वाइन कैले रहे लेकिन 1989 में वो पढ़ाई का रोक देलस। कोर्स डिसकंटिन्यू ड्यू टू डिसमिस ऐसा लिखल बा। सर देखिए, ये देखिए यहाँ पर। सर वो आदमी के डिसमिस कर देनी का? ओ बहुत घमंडी इंसान रहल। 1 साल तक हमने मेडिकल कॉलेज में साथ में पढ़ाई कैले रहनी। वो अच्छा खासा ड्रग के एडिक्ट रहे। ऑपरेशन थिएटर के स्टॉक माल के घोटाला करत पकड़ल गई और डिसमिस हो गई। ओकरा बाद में वो आइल नहीं थे। ओकरा बाद कॉलेज में दिखाई ना दिलस। हाँ, फिर जब चारों लोगन के कार एक्सीडेंट भइल रहे था ओकरा हिजा देखले रहनी। कार एक्सीडेंट? एगो मेजर कार एक्सीडेंट। चारों लोग नशा में धुत रहलन। शिव कुमार, सेवी, हाँ सेवी पन्नू सर आप जाने नहीं, आपके फॉरेंसिक में सीनियर पुलिस सर्जन रहले। ओकरा बाद अलेक्जेंडर, फिर सेल्वाराज। वो बखत अलेक्जेंडर कार ड्राइव करत रहले। अलेक्जेंडर कुछ दिन तक हॉस्पिटल में एडमिट रहे और ओकरा बाद कुछ दिन तक कोमा में भी रहे। सेल्वाराज ओकरा बाद फिर कबो कैंपस में आइली।